मौसा राम राम। अरे राज, राम राम है। अरे क्यूकर भाई? बस मौसा, दिमाग खराब हो रहा है। अरे घर में सब ठीक ठाक सै ना बेटा? हाँ, ठीक ठाक सै। आप बैठो मोटरसाइकिल पे। तो फिर तू आवला बावला क्यों हो रहा है? किमे बात सै तो बता ना मेरे ताई। घरां बात करां भाई। मेरे धुकड़ धुकड़ हो रही है, किमे बात सै तो बता दे। सब राजी खुशी तो सै? एक बार बैठोगे मोटरसाइकिल पे, घरां चालांगे। अरे बात भी ना बता रहा। चल भाई घरां चल। बैठो। चल। आराम तै चलाइए भाई, मन्ने डर लागे है इन मोटरसाइकिल पे। अरे आराम तै बेटा, आराम तै। कड़े तेरा ध्यान, ये पटक देता। के चल रहा है दिमाग में, किमे बताता भी कोन्या। आ जा, भीतर आ जा। आ जा बेटा। राम राम। और जी ठीक हो? बैठ जा। मौसा, बात इसी बेटा, चाय पानी पी ले, रिलैक्स हो जा और बात सवा बात बता। भाई राम राम। राम राम बेबे। नू क्यूकर आया एकदम, तो बताई भी कोना तन्ने, तो फोन फान भी ना करया। बस बात तो इसी थी। के बात होगी? जी मैं कहना तो ना चाहूँ था, पर मेरी मजबूरी है। अरे फिर किमे बात भी होगी। जी, बात इसी है। माँ, भाई, भाई कड़े सै माँ? उरे सै भाई, के करवाओगे? काम हो तो मन्ने बता काम दे। सै माँ, जब मैं बोल रही सूं, थमने मेरी जिंदगी के सारे फैसले मेरे से बिना पूछे ले लिए, लेकिन माँ आज मन्ने कुछ चाहिए थारे तै। तो बता दे के चाहिए है? मन्ने मेरा हक चाहिए, मेरा हिस्सा चाहिए माँ मन्ने। बेटी का हक इतना हो है, अपना घर तै सुथरी ढाल विदा हो जा, और जो कुछ देवे ना माँ बाप, वो लेके चुचकार के और अगला घर चली जा, और अगला घर जाके अगले की वंशवेल चलावे। सासू ससुरा ने अपने धर्म के माँ बाप समझे, अपने धणी ने देवता समझे। इतना हक हो है बेटी का। मैं भी यारी हूँ, किसे की बेटी सूं, किसे की भाण सूं, किसे की बुआ सूं। मन्ने तो तेरे की ढाल ना करया कदे, और ना मन्ने तेरी ताई इसी शिक्षा दी। फिर माँ, तू दहेज ना लेके आई थी, अक तमन्ना जीजी ना लेके गई? मन्ने या बात बता दे। तमन्ना ब्याही ने, जब तेरा बाप जीवे था, उसने जो देना था, वो दे दिया। और उसके मरया पाछा इब छोरा इतने कमावे सै, अक तेरा सुथरी ढाल ब्याह कर देगा, तेरे पीले हाथ कर देगा, और घर का खर्चा चल जाए। माँ, मन्ने उस चीज से कोई मतलब कोनी भाई कितने कमावे सै, कितने ना कमावे। बात मेरे हक की सै, जो मैं लेकर रहूंगी। और भाई सै कित? भाई, भाई। भाई की भी जरूरत पड़ेगी तन्ने? क्यों? क्या हो गया? क्यों किलकी मारण लाग रही है? या सिर में लठ मारण हो रही, तू किलकियां नै रोवे सै। भाई, देख, तमन्ना जीजी से थमने ब्याह में प्लाट दिया था ना? हाँ, दिया था। हाँ, तो फिर मन्ने भी चाहिए। तन्ने चाहिए मतलब? मतलब साफ सै, के तो बराबर के पीसे दे दो, या फिर मेरे ब्याह में गाड़ी दे दियो। गाड़ी के तले दे दूं तो तन्ने। क्यों माँ? मारने चाहे तो फिर मन्ने होते मार देती। तो मन्ने न्यू ना बेरा था, अक तू न्यू पंजे घालेगी सब क्याहें में। हाँ, सही बात है ना, मेरी बारी आई तो 70 हक गिणा दिए। अपनी बडली बेटी नै इतनी चाहवे तू। उसका बराबर पढ़ी है तू? उसका बराबर कदे काम करया है? उसका बराबर कदे तन्ने माँ की इज्जत करी है के? मैंने तो उसका बराबर हक चाहिए तन्ने। माँ, खूब इज्जत कर राखी सै मैंने थारी, ठीक सै, पर थम हमेशा से भेदभाव करो सो। पूनम, किमे भेदभाव ना करां। अरे कम से कम अपने भाई का तो देख ले। मान लिया, मैं तन्ने गाड़ी दे दूंगा, कोई बड़ी बात कोनी, किस्तां पर मिले है। पर नू देख, आगे का म्हारा जीवन के होगा? गाड़ी की किस्त किस्त पाटेंगी मेरी तनख्वाह में। अरे सुबह का बेरा ना, सांझ का बेरा ना, रोटी बनेगी कि ना बनेगी? भाई, इन सब बातां का मन्ने ना बेरा। मन्ने गाड़ी चाहिए तो चाहिए, ना तो फिर मन्ने प्लाट चाहिए। साफ सीधी बात है। और किमे नहीं मिला तो? तो फिर मैं मर जाऊंगी माँ, सुसाइड कर लूंगी मैं। बावली बात करण लाग रही है तू। अब थम देख लो, थम अपनी बेटी ने जिंदा देखना चाहो सो अक ना। पूनम, इतनी सी बात के ऊपर। बेटा, या सदा की मुंह ठड़ी है, या ना माने तो न्यू कर, एक बार तमन्ना तै बात कर ले, उनका घरां जा आ, न्यू कह, बेबे तू यो प्लाट अड़ा दे दे। माँ, नू बता, के मुंह लेके जाऊंगा अर के कहूंगा उनतै? उनका नाम प्लाट हो गया था। मेरे धोरै कितने फोन आए कि राज यो प्लाट उल्टा ले ले, उल्टा नाम करवा ले। जब तो आपां नाट गए, अर इब भिखारी के ज्यूं हाथ फैलाऊं कि प्लाट उल्टा दे दो। के मुंह रहेगा माँ? बेटा, मन्ने दुनिया देखी है, रिश्तेदारां का एक नजर में न्यू बेरा पाट जा अक ये कितने का अड़ियल है। इसे कोनी तो मानांगे सासरे आले जो तेरा मान मार देंगे। अर मान लिया, जब नाट भी गए, तो फिर देखांगे। म्हारा में तो एक तो मरना है, कै तो शर्म की मारी मैं मर जांगी, नहीं जिद की मारी पूनम मर जाएगी। होया पड़्या समाधान। तू एक बार जाके बात तो कर मेरे कहणे ते, के बेरा राम म्हारी सुण ए ले। अच्छा, या बात थी। अरे तो बेटा, या बात तो पहले ही बता देते। हम तो खुद कहण लाग रहे थे कि भाई, यो प्लाट वापस थारे नाम करवा दें। अर मेरे धोरै फोन ना कर देता, मैं आ जाता उड़ै, बता। हाँ तो और के दिक्कत सै? अर मैं तो उस्से दिन तै नाटूं था थमनै, लेकिन जिद भी थमनै मेरी मानी नहीं। बोले, इब तो नाम हो गया तो हो गया, कोई बात नहीं। अरे यो तो एक किस्म का दहेज है भाई। और वो दहेज का तो खिलाफ हम सां हैं। और के भाई, मन्नै ही कह देता, मैं नाम में ना करा जाती। अर इब ले लिए जी, कोई दिक्कत ना है। भाई, जब भी थम जाओ कोर्ट में चाल के, अर बेशक तो वो किसे का नाम करवा ल्यो भाई, थारा नाम करवाओ सो और किसे का नाम। हम तो खुद उस प्लाट नै लेके भाई परेशान हो रहे सां, मैं कहा भाई जबरदस्ती दे दिया, बता। तो फिर बाबू एक बात आ, जिद उसका मन है अर वो प्लाट उसनै मिले पाछै वा ठीक ठाक रहवै है, तो दिक्कत के है उस तक देण में? हमनै कोनी चाहन्दा राज। मौसा, मन में ढाल ढाल के विचार आण लाग रहे थे, क्यूकर थारे गेल्या बात करूंगा, क्यूकर बात खत्म करूंगा, अर या बात क्यूकर कहूंगा थारे तै। पर मन्नै नहीं बेरा था कि मेरी बेबे नै इतना बढ़िया परिवार मिल रहा है, जो मेरे एक बोल के ऊपर सब कुछ हाजिर करण नै तैयार सै। बेटा, हम तो कदे तै यो प्लाट कोन चाहवां थे। अर रिश्तेदार वो ए सच्चा हो सै जो एक दूसरे के सुख दुख में काम आवै, अड़ी भीड़ में काम आवै। अर या तो थारे प्लाट की बात थी, जै इसी बात अगर म्हारे प्लाट खातर भी हो जाती ना, तो हम वो भी देण नै तैयार थे थारे ताहीं। अर फिर पूनम और किसी की बेटी थोड़े है, वा भी तो म्हारी ए बेटी सै। मौसा, थारा क्यूकर शुक्रिया करूं, मेरे तो न्यू समझ में ना आ रही। कोई शुक्रिया अदा करण की जरूरत कोनी। सुख दुख में न्यू ए काम आया करें एक दूसरे के इंसान। अर भाई, इब इन सारी चीजां नै भूल जा, आराम तै बैठ, मैं चा बणा के ल्याऊं। हाँ। ठीक है, सारी चिंता तै मुक्त हो जा। इस टेंशन नै काढ दे दिमाग में तै। बेटी, रोटी पाणी बणा द्यो। हाँ, बणाऊं सूं बाबू। हाँ, रोटी खा कर तो आराम तै जाइए। अर ये जो जमीन जायदाद हो ना, ये नरी टेंशन करवाणी क्यों है? यो जी का जंजाल ससुरा इतनी तरवा तरू के फारिग करो, ये कागज ये करवा लिए तैयार, अर गदड़ दिन आ जावांगे, मेरे उसका नाम हो जाएगा यो। ठीक सै मौसा। ठीक। ठीक है ना? ले, मैं कहूँ है, बड़ी तौले बना दी। कह दे, फिर तू भी खा के जा भाई अपनी दुकान पे, हैं? और बाबू, लेट हो हाँ, लेट हो रहा आज तो। थमने मेरी एक पल में सारी समस्या दूर कर दी। सही है बेटा, अगर एक प्लाट तै घर में शांति बनी रहे, तो फिर उस प्लाट का निपटारा करे देना चाहिए, बता, हैं? प्लाट और खरीदे जाएंगे, जिंदे रहे तो। के रहा फिर उस प्लाट का? रहणा के था, बिरचगी मैं भूंडी ढाल। अर फिर भाई गया था उड़ै, फिर भाई बतावै था, हाँ भर ली बताई, देवेगी प्लाट। देख पूनम, कहण में और देण में बहुत घणो अंतर हो है। लोगां के दिमाग में कुछ और हो है, जुबान पे कुछ और हो है, और फिर बाद में उसका परिणाम ना बिल्कुल विपरीत निकले है। ना यार, ऐसा कुछ कोनी। अगर तमन्ना दी ने प्लाट देना ही ना होता, तो फिर वो हाँ ही क्यों भरती? साफ नाट जाती भाई के मुंह पे ही। अच्छा, न्यू ही होया करे, सब हाँ हाँ करके ने और टाइम काट देगी और फिर बाद में टाल देगी। और मैं तो न्यू कहूँ, देख, तेरा ही फायदा है, मेरे एकला के काम आणो कोन्या, थारी म्हारी तो करता हूँ वो। आगे बालक बुलक भी होएगा, उनने पढ़ाई लिखाई को कितना खर्चा हो जाएगा बावली। यार, कहवै तो तू सही है, पर खैर तू चिंता ना करे, अब मैं इस बात में कती ढील ना देऊँ। मैं देखूंगी, न्यू तो क्यूकर ना देवेंगे। तो तू कहवै क्यों कोना, बोल ना ढंग सिर ते, तेरो हक सै यार, उसने ना मिलो है के? तन्ने भी तो तेरो हक मिलना चाहिए। कह न्यू मन्ने मेरा हक देओ, नहीं वैसे मत देओ, ना देता तो भाई मैं भी ना मांगती। अब वैसे दियो है ना, तो यो ही चीज मन्ने मिलनी चाहिए। हाँ, तो मैंने तो कह ही राखी है जी, पर आपकी तसल्ली कोना। तसल्ली तो ठीक कोना, पाछे तू भी छोटा सा मुंह कर देगी उनके नाट्या बाद। तो फिर के चाहवे सै तू? मैं यो चाहूँ सूं, शादी ते पहली ने यो प्लाट तू अपने नाम करवा ले। शादी ते पहले? और तो न्यू है, अगर शादी ते पहले अपने नाम करवा लेगी ने, तो फिर शादी में कति माइंड फ्रेश रहोगे। मेरे दिमाग में भी या चीज ना रहोगी, अक ले पूनम गेल किमे गलत होए। तन पता है ना, यार, तू मेरी अपनी है, मेरी चिंता है तेरी, जै वजह ते मैं कहूँ हूँ। और तन बेरो ना, पैसा वैसा की भी दिक्कत ना है, जमीन बहुत है म्हारे, लेकिन बात हक की है। अगर तने तेरो हक ना मिलो ना, तो फिर मेरे साथ रहने का के मतलब है यार? सही कहो आप, मेरा खातर ही तो लड़न लाग रहे हो आप, पर आप चिंता ना करो, आपने इतनी समझाई हो ना, मैं करूँगी बात, अर मैं अपना हक लेकर रहूँगी। चल छोड़, अब तो घणी होगी बातचीत, किमे खाण पीण चालां? हाँ चलो। आजा। फिर घर भी जाना। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान प्यार करे। प्यारे की समझे। पैंट भी नहीं कड़े गेर दी। सुनो के? हाँ। मेरे मन में एक बात सै अर परेशान करण लाग रही है। के बात होगी? बाहर नै जो कुछ भी होया, वो था तो गलत थे। किम्मे गलत कोन था वो। अर ऊपर तो मन्नै एकली नै फैसला लेके और भी बड़ी गलती कर दी। तो वो प्लाट किसका है, न्यू बता मन्नै। प्लाट तो अपना ही था। अपना था, तू कौन है? अपनी है। तो तन्नै जो अच्छा लाग्या, तन्नै फैसला ले लिया। म्हामें उस फैसले का विरोध कोन्या है। ना, जे आप नू कहते हो कि भाई प्लाट तो तेरे कन्यादान में नाम करवाया था, अर इब नू क्यूकर लेके जा सके हैं, तो मैं नाट जाऊंगी भाई हर ने, इतनी बड़ी बात भी ना है। पर उस चीज में आपकी हाँ होनी चाहिए। इब आप बताओ, मन्नै सही करया गलत? तेरे ते एक बात पूछना चाहूँ मैं, अपने घर में किस चीज़ की कमी है कि आपां नै उस प्लाट की जरूरत पड़ेगी? और यो बेचारा इतनी दूर आया है चाल के नै, क्या खातर आया है? एक गलत विचारां के कारण, एक गलत सोच के कारण। इब वा बिचरी खड़ी उस प्लाट के खातर, तो इब के करे यो? हालांकि जे हिसाब से चालां नै, तो उस पूनम का भी हक कोन बनता उस प्लाट पे। और हम तो उस टाइम भी नाट गए थे कि हमने सिर्फ रिश्ता चाहिए 1 रुपये का, धन माया तै म्हारा कोई लेना देना नहीं है। अरे, तो मन्नै पाछे बेरा पाट्या कि तेरा कन्यादान प्लाट नाम करवा रख्या है। तो इब घर कां नै करवाया था, इब मन्नै के बेरा था या कहानी नू बन जाएगी। देख, उस टाइम भी मैं कुछ नहीं कहा तेरे ती, मन्नै बेरा लग गया। क्यों मैं थारे ती कुछ कहूँ रै, तो थोड़ी बहुत घर में है ना लड़ाई झगड़ा बढ़े रै। तो मैं कोई बात कोनी, इनका नाम सै पड़्या रहने दे, जिस टाइम पर कोई अच्छा टाइम आओगा ना, उल्टा तरवा देंगे नाम। नू तो सै कोनी कि भाई थारा रजिस्ट्री होगी तो थारा ही हो गया, आपां कद्दे भी किसी ने दे सकां हाँ। इब कोई बात कोनी है, लेकिन इस तै भी बाहर लिकड़ना पड़ा, क्योंकि उस प्लाट पर तेरा भाई का हक सै, थारा कौन सी का कोई हक नहीं। इब तू इस घर में ब्याह थ्याई घाल दी उन्नै, उरे कमाओ धमाओ, उरे के हिसाब तै बरतो, उरे के हिसाब तै रहो, और तू चिंता ना करे, बाबू तै आपे बात कर लूंगा मैं। ठीक है, आप कर लियो बात। अगर बाबू ना करे तो ना है, और हाँ करे तो हाँ है। ज़्यादा टेंशन नहीं करे करे हैं, ठीक है, सारे काम ठीक हो जाओगे। इब वा मन्नै काला रंग की पैंट कोनी पाण लग रही, इब या धोली पहर जाऊंगा, उड़ै दुकान पर सारी खराब हो जाएगी सांझ तक। मैं निकाल के दूँ, आपने के दिखे है, सामने चीज धरी रही, जब भी ना दिखे यार। इसकी बात थोड़ी करूं मैं। तो? जो डेली दुकान पर के जाया करूंगा, कित सुखा दी? सुखाई कोनी, प्रेस करके धर रखी है। प्रेस करनी जरूरी थी उसका, काली पीली जिद्दे हो जाएगी वा तो। हाँ, तो लेट हो गया दुकान पे। ए, प्रदीप। हाँ बाबू। भाई, कड़ जाने की तैयारी कर रहा है? बाबू, अपनी तो रोज की रूटीन है दुकान पे। अरे, वो तो चल्या जाइए, मेरा तो एक टेंशन है, कोनी लिकड़दी दिमाग में तै यार। क्या हो गया? मैंने को वो प्लाट दिया था उन तेरी सुसराड़िया ने, उन्हें बेच बाच दे भाई, जी का जंजाल बन रहा है यो। अरे वे पैसे खाते में आ जाएं। तेरा के विचार सै? बाबू, मेरा इस प्लाट की वजह से देख कितना बखेड़ा खड़ा हो रहा। अपन क्या प्लाट चाहिए? के बता समाधि बनानी है अपन उसमें। यो प्लाट भाई अपना खातर अशुभ है। ठीक सै तो बाबू, आज मैं किसी पार्टी तै मिल लूंगा और कर देंगे काम इसका। हाँ, किसी पार्टी तै टकरा, बातचीत कर और इसका सौदा पाड़ दे भाई। महंगा सस्ता जो भी होवे, कर इसने क्लियर कर। अच्छा बाबू, नू थोड़ी बगाना है। अरे तो फिर यो जब ताईं रहेगा, जब ताईं फिर वो बेगन रहेगा घर में। किम्मे कोनी होवे, सारा काम आपे ठीक कर दूंगा मैं। ले ठीक सै, तू अपने हिसाब तै कर लिए भाई। भाई अरे, इस प्लाट वाले काम ने तो मैं देख लूंगा, लेकिन थारे ते भी एक बात कहूँ मैं। के भाई? ये जो या दुकान है नी अपने धोरे, हाँ। यो है ना रोज अट्टा बट्टी राखी जाए साला। तो फिर के करां, तू बता। जगमंदर तै मिल ल्यो, किमे इसकी सलाह घाल जा, उरै सही ठैया जम रह्या है। अर एक बार जम्योड़ा ठैया हट के पाट जाया करै ना, फिर बात कोनी बण्या करै। अरे मैं कर ल्यूँगा जगविंदर तै बात, कित्ते कोनी हालै वो, उसनै 200 रुपये फालतू बढ़ा के देवांगे किराए के, वो तो भाज के हाँ भरेगा। बाबू, किसे और की फूक लाग रही है उसकै, वो कोनी मानै है, कई बार मिल लिया मैं उसतै। इसका मतलब तो भाई वो दुकान खाली करवावैगा, अर इसकी दुकान आपन खाली भी करनी पड़ेगी। नू क्यूकर खाली करवावैगा बाबू? तो के इलाज सै? सै तेरे धोरै कोई इलाज? सै मेरे धोरै इलाज। के है भाई? एग्रीमेंट करवा रखा 5 साल का, 3 साल बच रहे हैं। हाँ, या बात तो ठीक कह है ना। उसकै याद दिवा दिए, मन्नै लागै उसकै याद ए कोनी या बात। वो अपणा फद्दू काटै है बाबू, तू कोनी समझै उसकी राजनीति नै। कौन सा ना आवै था तन्नै? यो। अच्छा, देख। समझ में आया? आया थोड़ा थोड़ा। ठीक सै, एक बार तू करके देख लिए, अर फिर समझ में ना आवे तो दोबारा पूछ लिए, ठीक है? ठीक है। नू बताओ मन्नै, यो जो अपणा जमीन का लफड़ा चाल रह्या है, जै इसमें लड़ाई ज्यादा होगी तो आप हमनै छोड़ के चले जाओगे? पागल, किम्मे लड़ाई ना चाल रही। अर रही बात छोड़ण की, तो वे मेरे रिश्ते हैं अर यो मेरा परिवार है। दोनों मां तै कुणसा नै ना छोड़ूं मैं। बेरा कोनी भाभी, मन्नै डर लागे जा है, कदे वो आपनै ले जा म्हारे धोरै तै। न्यू क्यूकर लेके जावैंगे बावला? तू अपणी पढ़ाई पे ध्यान दे, इन बातां के बारे में घणा ना सोचै, समझ गया? भाभी, सारी समझूं मैं। माँ के जाए बाद नै जिब आप आए हो, जिब ढंग से रोटी मिलण लागी है। नहीं भाई अर बाबू तो इसी कदे फूक देंदे, कदे चौपड़ दे कोनी। मैं कहंदा तो खा लें न्यूए, इब कित्ते के करां? किम्मे कोनी करना, आदमी तो आदमी की ढाल काम करेगा ना, उनने के रोटी बनाई ओड़ी ही। पर मजबूरी में हो जा है, इंसान ने के बेरा के के करना पड़ जा। पर ये भी क्यों सोचण लाग रहा है, जब मैं आगी रही बनाना आली, भाभी माँ समान होवे है। नू तो मन्नै बेरा है, जिब आप मेरा इतना ध्यान रखो हो। और जो यो घर में चाल रहा है ना, इसके बारे में तन्ने सोचण की जरूरत ना है। तू सिर्फ अपनी पढ़ाई पर ध्यान दे और नौकरी की तैयारी कर, ठीक है? और जे बाहर कोई किमी कहंदा हो तो मन्ने बता, तेरे भाई ने बता, बाबू ने टेंशन ना दिए घणी सी। बाहर तो कोई किमे कोनी कहंदा, पर घर में ये बात तो है। बस, किम्मे बात कोनी हो रही घर में, सब किमी सही है, सारे अड़े ही हां ना, राजी खुशी हां ना, फिर तू क्यों सोचे? करियो, ले। ठीक है। मैं इतने रोटी बना दी हूँ, ना समझ में आओ तो फिर पूछ लिए। ठीक है, के सब्जी बनाओगे आज? के बनाऊँ बता? पनीर की। ठीक है, मंगवा दूंगी, बना दूंगी। ठीक। माँ, फिर के रह्या, बताई कोई ना थमने। के रहा था बेटी, ब्योंत गेल हो सै सारा काम। क्यों जिद्दी बण रही है तू इतनी? माँ, जिद्दी की के बात सै, हक की बात सै। अर तमन्ना जीजी से भी तो दे राख्या सै। मैं नू थोड़ी कहूँ थम उसका लेके मेरे ते देओ, मैंने या बात तो कही भी कोई ना थारे ते। बेटी, तू तो कोनी कहवै, फिर हम उड़ै जाए तेरे मारे, अर उसने हाँ भर दी, अक ले ल्यो मेरे आली जमीन। पर तेरे बेरा कोनी के फितूर बढ़ रहा है, समझ में कोनी आंदी। मेरे कुछ ना बढ़ रहा माँ, ठीक सै, दोनों छोरियां तेरी तो हांगा, बराबर कर तो फिर हमने। बराबर तम सो, थारी सोच सै। क्यों, सही सोच कही में है। क्या हो रहा है माँ? दुनिया सही कहवै है, अक एक हाथ की पांचों आंगली एक स्यार कोनी होंदी। मैं तन्नै कहूँ, एक माँ की दो बेटी हो ना, वे भी एक स्यार ना होंदी। तेरे में अर तमन्ना में दिन रात का फर्क सै बेटी, वा तो छोरी है, अर तू होणी सै। के बात माँ, मैंने कित तै ठा के ल्याई थी के तू? भेदभाव तो तू भी करे सै म्हारे माए। बचपन से लेकर अब तक देखती आई सूं मैं, हर चीज में तमन्ना की तारीफ। तमन्ना चाहे कितना ही खराब काम कर दे, उसने भी सराहवे है तू, अर मैं चाहे कितना ही बढ़िया काम कर ल्यूं, आज तक तारीफ नहीं करी है तने। तू इसा काम कर जो मैं तेरी तारीफ करूं। दुनिया में किमे न किमे तो नाम रोशन करो, धरती पे आए सो तो न्यू थोड़ी है अक भी धरती पे बोझ बन के रहना है। बाळक अपने माँ बाप ते ही सीख्या करे, अर मैं बचपन से अपने घर में यही देखती आई, तू हमेशा भेदभाव करे म्हारे दोनों भाणां के माए। मन्ने तो कदे फर्क ना समझ्या बेबे, मन्ने तो दोनों ताईं शिक्षा देई है। इब मानना ना मानना तो थारे बस की बात सै। माँ, घणी शिक्षा ले राखी सै तेरी, तेरे कने ज्ञान लेऊं सूं मैं। बस मन्ने मेरा हक चाहिए, मतलब चाहिए। किमे बात होई? बात क्यों कोन्या माँ? एक छोरी तै इतना दे दिया, एक तै किमे ना दोगे? अरे दुनिया तो के कहेगी थमने? वा ठा के लेगी के? उस जमीन का टुकड़ा ठा के लेगी के वा? उरे पड़्या होगा। नाम तो करवा रख्या है उसके। फिर नाम करवा रख्या तो? तो अगली जब जी में आओगा, जब जाके बेच देगी उसने। ए बेबे, बहुत लंबी सोचे बेटी तू तो। तू न्यू बता, मैं तन्ने प्लाट लेके दे दूं, तो तू बेचण खातर लेवैगी? हाँ, तो अड़ी भीड़ में कदे जरूरत पड़ेगी, तो बेचा भी जावेगा। और जमीन क्या खातर होया करे? जमीन माणस की माँ हो सै, अर जिसने जमीन बेच दी ना, उसने अपनी माँ बेच दी। कदे ना बेरा हो, फिर तू समझे तो, कोई मेरे पे सुणे तो, धोरे कोन बैठे तू तो। ये बात बदल के भुलाओ मत ना माँ मन्ने, ठीक सै? तेरे कन कदे बैठ जाओ, यही बात मिलेगी तेरे कन, नई बात ढूंढ के ल्याओगी ताकि मैं अपनी बात भूल जाऊं। अरे तो मैं के इतनी जोरी दाब री सूं थारे ते न्यारी, अक मैं ताला खोले बैठी सूं अर तमने दिखांदी कोनी। जो मेरे धोरे ज्ञान सै, शिक्षा सै, ममता सै, वा थारे पे पूरी लुटा दी, पर थारे समझ में ना आई। ठीक सै माँ, तेरी शिक्षा सारी ले ली मन्ने, तू बस मेरा बात का ध्यान राखिए, मन्ने मेरा हक चाहिए, मतलब चाहिए। बेरा कोनी बेबे, किस हक की बात करे तू? एक जमीन का टुकड़ा के ले दिया उस छोरी खातर? जुल्म सै भाई। ए बेटा, रुक एक बार। हाँ बापू। मेरी बात सुन बेटा, कित जा रही थी इतनी देर तक? किते ना, घेर का ही करके आई हूँ। ए बेटी, तड़के ही तै सांझ ताईं काम में लागी रह तू, दो घड़ी आराम भी कर लिया कर। देख कितना जाडा पड़ा है, तबीयत खराब हो जाएगी तो। बाबू, इब घर का काम तो करना ही पड़ेगा, चाहे जाडा हो अर चाहे गर्मी। ए बेटी, न्यू आए दिन हो जा जब काम का लाग गया कर, तड़के ही थोड़ी वारी उठ लिया अर जाडे जाडे। बाबू, फिर सारा दिन काम तो कोनी निमड़े। ये पड़ोसी भी नू कह देंगे, किसी बहू ल्या राखी है, काम भी कोनी करके देंदी, वार तक लागी रहवे है। अच्छा, मैं न्यू कहूँ था, आज का दिन तेरे याद सै कि नहीं बेटी? आज का दिन के है आज बाबू? आज किमे बनाया नहीं बेटी तने? ना, बना राखी रोटी सब्जी, आपने ना खाई ही? ए ना बेटी, रोटी सब्जी की बात ना करता मैं। आज तेरी माँ की बरसी है, याद कोनी आगी तेरे? ओहो, या तो मेरे ध्यान ना रही बाबू। और मन्ने तो किमी करया भी कोनी, ईब कर दूंगी, कोई बात ना। हाँ, इब नहा धो के और जोत बत्ती कर दे, और किमे मीठा सीठा बनाया, रोब बना के और भोग लगा दे। हाँ, करूँगी बाबू। बाकी एक बात पूछूं, आपका बेटा तो मन्ने कई बार पूछण की कोशिश करी कि माँ किसी थी, किसी ना, कदे ना बताई। आप ही बता दो, माँ कैसी थी, गुस्सैल थी कि शांत स्वभाव की? बेटी, तेरी माँ की तो के बताऊं, जितनी बड़ाई करो उतनी है थोड़ी। गुस्सैल? गुस्से का तो काम ए कोन था उसमें, उसकी तो जबान में रस टपक्या करता। कद्दे किसे लुगाई साथ कद्दे भी उसकी अणबण नहीं होई, सब नै इतने प्यार तै बोल्या करती। अर वा ए संभाल रही थी बेटी इस घर नै। मन्नै तो बेरा भी ना था कब के हो सै। मैं तो अपने खेत में लिकड़ गया अर आके रोटी खा ली। आप संभाल्या करती सब के। पर इब वा भगवान नै प्यारी होगी बेचारी, घणी तावली बुला ली। उसके जाए पाछे ना बेटी, बस यो सब किमे सूना सूना हो गया। घर में बड़न का ही जी ना करया करता। ये तो ठीक सै, तू आगी भले घरां की, तने यो घर संभाल लिया। बाकी तो न्यू समझ ले, के जीणा में जीणा था बेटी। घर की लुगाई जाए पाछे माणस नै बहुत औखा हो जा है जीणा, एक एक टूक का जिया हो जा है। या बात तो सही बाबू, पर आप घणे उदास मत ना हो, कोई बात ना, इब मैं सूं ना, मैं आपे संभाल लूंगी सारी चीज। ठीक सै बेटी। रोटी ल्या दूं? ना, जोत जात करके किमे खाऊंगा बेटी मैं तो। ये मूली भी मन्ने गलती तै खा ली, नहीं खानी चाहिए थी। ठीक सै, तो मैं कर दूं जोत जात तैयारी। हाँ, कर दे बेटी। अरे छोरा, मैं तन्ने नाटी थी ने के जमीन के लफड़ा में ना पड़िए, नई नई रिश्तेदारी सै, क्यों बिगाड़न लाग रहा सै? माँ, गलत थोड़ा ना कहूँ, हक की बात तो कही जागी। क्यां की हक की बात सै? उस बहू ने फोन करके नाट जा, हमने किम्मे कोन चाहिए। माँ, तू पागल हो रही है के? इब जो मिलण लाग रहे हैं ने, चुपचाप ले ले, बहाने सिर आ भी जागा, बाद में कोई ना देगा, और फिर दहेज का नाम हो जाएगा, बाद में मांगांगे तो। तो भाई जब एक बात बता, म्हारे घर में किसी चीज की कमी ए कोन्या, भगवान ने सारी चीजां की मौज कर राखी सै, के दूसरा के दिए तै म्हारा घर चालेगा? देण की बात के है माँ, जो उसका हक है वो तो लेवगी ना वो, और वो लेवगी तो म्हारे ही काम आवैगा और वे के काम आवैगा। तो हक भाई अपने भाइयां धोरै छोड़ेगी? तू माँ उल्टी बात ना करया करे, ठीक सै, जो हो रो सै वा नै हो लेण दे। तू तो बावळा सै, न्यू बता, आज तक कोई छोरी जमीन लेके गई सै? खूब दुनिया लेके जावै है। दुनिया लेके जावै ना, फिर उनके रिश्ते भी देख, ना टूटते हांडदे तो बता। कित्ते किमे ना टूटे माँ, अर जो हो रह्यो है ना, उसने हो लेण दे, तू ज्यादा दिमाग ना लगाया कर। तन्ने रिश्ता की कती ए कदर कोन्या छोरे। काल नै तेरा ब्याह हो गया, तू तो एकदम तो तलाक दे देगा। अपणे बहू आण लाग रही सै ना, मैं उसने फोन करके नाटूंगी, हमने क्यां ए चीज की जरूरत कोन्या। माँ, कित्ते फोन कोनी करणा, मैं पहले बता रहा हूँ, अगर जे तन्ने फोन करा ने, तो मैं रिश्ता ही तोड़ दूंगा। हेलो। राम राम मौसी। राम राम बेटा। और ठीक हो? हाँ, मैं तो ठीक सूं बेटा, थम बताओ, तेरी माँ ठीक सै के? हाँ, ठीक है। ठीक है? के बात बेटा, मरा मरा क्यूकर बोल्या? मौसी, के बताऊं, घर में के चाल रहा है, बस बूझो ना। तो कुछ बात भी बेटा, किमे बतावेगा तो किमे सल्ले भी घले बातां की। पूनम जिद सी कर रही है कि जो तमन्ना तै दिया है ना, वो मेरे तै देणा पड़ेगा। मतलब बेटा? मतलब यो मौसी कि तमन्ना तै कई टाइम पे प्लाट दियोड़ा है, जब बाबू जिया करदा, इब मेरा हिसाब ब्योंत कोनी। इब वा अड़ी खड़ी है, के तो गाड़ी द्यो, के उतने रुपये द्यो, अर नहीं प्लाट द्यो। बेटा, टाइम की के होड़ होया करे, के बेरा कोए टाइम किसा और कोए टाइम किसा। पर एक बात बताऊं बेटा, मेरी तरफ तै थम निश्चिंत रहो, मन्नै को दहेज चाहिए ना, ना गाड्डा चाहिए, ना जमीन चाहिए। तो मौसी, इब के करें, बात कांवला सुलझ जाए? बेटा, आड़ै नै अमित नै कहूँ हूँ तो वो आँख दिखा के बात करे सै। बेरा ही नी, यो छोरा किसने तो भड़का राख्या सै, किसने नी। बात तो मानता ए कोनी मेरी। मौसी, नू है, किमे ले दे के गाड्डी गुड्डी दे भी दूंगा ना, तो पर नू लगा लियो, मैं धरती पर सूं ना सूं बराबर है। बेटा, मैं तन्नै कहण लाग री, कोई जरूरत ना सै। थम उसनै समझाओ पूनम नै, आड़ै मैं अमित नै समझाऊंगी। मौसी, मन्नै तो खूब समझा ली, गधा ताईं के बा लिए, पर कोन्या मान रही। फिर भाई, चलो, ठीक सै भाई। ठीक सै मौसी, करियो बात देखा। ठीक सै भाई, ले करूंगी अमित तै बात, आ जाण दे उसनै। राम राम मौसी। राम राम। बता, छोरी की किसी मरा री सै, या छोरी भी जिद करे बैठी सै, न्यू नी अपणे घर का देख ल्यूं, मेरा घर का के ब्योंत सै। हेलो। राम राम जी। राम राम जी। और ठीक ठाक हो? मैं तो ठीक हूँ। बताओ। प्लाट बेच दिया। प्लाट बेच दिया? हाँ, इब कर लिए जो किमे करना है। प्लाट बेच दिया? या के कहानी होगी? कहवै के था, कर के दिया। समस्या हो गया तो। माँ! माए! क्यों पुकारे सै? लैटरिन बड़ रही है माँ, डट जाएगा। क्या हो गया? अरे के हो गया? क्यों रोला मचा रख्या सै? कति नाश हो गया माँ। के हो गया रे? क्या हो गया भाई? तू तो पूछे मत नी। वो प्रदीप रिश्तेदार का फोन आया था, our new बोल्या, हमने तो प्लाट बेच दिया, किमे करणा हो कर लियो। अच्छा, अच्छा, इसका मतलब तो यो हो गया, अक पीसे चोखे लाग गए, उन्हें बेच दिया। कोई बात नहीं, पीसे दे देंगे। इसका गाड़ी गाड़ी हो रही है, इसकी गाड़ी दे देंगे। किसी बावली बात कर रखी माँ, किमे कोन्या उड़ै। क्यों रे? ना प्लाट, ना रपिये, सारे रपिये खुद जीम गए वे। या के करी उनने? इब जो कुछ करना है ना, आपां ने करना है। देख ले माँ, थमने भरोसा था ना उन पे, मन्ने तो विश्वास था ही ना उन पे कि वे दे देंगे। मन्ने तो शुरू का ही बेरा था, किसे लोभी आदमी है वे। अरे फिर तू न्यू तो कहंदा कि भाई हमने दिया था प्लाट। माँ, इतनी कह के फोन काट गया। इब मैं के बात करता, मेरी तो हिम्मत कोनी दोबारा फोन मिलाने की। क्यों हिम्मत कोन्या? ए बेटी, उरा बंड्या तो क्या हो सै? तू न्यू कर, मेरे गेले चल, मैं बात करूंगी उसका सुसरा तै भी, उस बटेऊ तै भी। कर राखी सै बात माँ, सब तै रिश्ता खत्म करो और तमन्ना ने अपने घर ले आओ। हाँ तो चलांगे जी, ले आवांगे ना। उड़े जागी? क्यों, के बात होगी? अपनी बेटी कोनी ब्याह रखी उड़े? माँ, बेटी तो ब्याह राखी है, पर या चीज ना भूले कि वो प्लाट अपन अपनी मर्जी ते दिया था, उसके ऊपर अपना कोई हक ना था। वे अपनी मर्जी ते देवते तो ठीक सै, नहीं तो जोर जबरदस्ती ना कर सकां। फिर भाई, अपना तो मरण हो गया। इसके सासरा ने भी जबान दे दी, अक हम प्लाट लेके देवांगे, कै गाड़ी देवांगे, अर वे भी नाट गए, तो इब के करां? इब तो मरे पेंडा छुटेगा। थारे मरया पेंडा ना छूटे माँ, मेरी घेटी में गूठा दे दो, मौका पड़्या सै इब्बे तो। बेटी, क्यों जले पे नूण गेरे है? एक तो अगले ने प्लाट बेच दिया, रुपया ने नाट गए, और ऊपर ते तेरी चिक चिक, न्यू भी ना उसाणा आवे, के करां के ना। वे प्लाट खातर नाट गए ना माँ, तो थम ब्याह खातर नाट दो। हो रहा सै ब्याह बू, कोनी करती मैं। किसी बात करे है बेटा, चल तू मेरे गेले चल, पूनम तू भी चल, तू भी कहिए मैं भी कहूंगी, और अपनी छोरी ने ले आवांगे। आज इब्बे चलांगे, चलो मैं कुआड़ जड़िया हूँ। बेटा, एक बात सुन। हाँ माँ। जब प्लाट ने नाट भी जां ना, तो न्यू कह देंगे, एक बार जितने पीसे लाग गए हैं ना प्लाट के, वह सारे दे दो, ब्याज रुपया उल्टा दे देंगे। क्यों दे देंगे? ए, रुक जा ना। तू डट जा, बात ना बिगाड़े। माँ, इसने कह दी, चुप चाली रहेगी, बोले नहीं। उन पीसां की ना गाड़ी लेके दे देंगे, इसका ब्याह हो जाएगा। और फिर आप आस्ते आस्ते कमाए जाओगे, तारे जाओगे बेटा। जिसी बात भी करण लग रही है ना माँ, नुए बात करनी है हिसाब में। गलती में वे ना है, आपां सां। कोई बात ना, मैं बोलण की टाल कर दूंगा, हाथ जोड़ लूंगा। ठीक सै माँ। रिश्तेदारी ना बिगाड़नी आपां ने। ना, ना। हाथ जोड़ लेगी माँ, गलती कर। माँ, इसने गलत लियाई तू। हाँ, तो देख लूंगी तू के झंडे गाड़ेगा तू। बस बेटी, और ना ले आइए। माँ। राम राम जी। राम राम जी, आओ रोटी खा लो जी। रोटी तो पाछा खावांगे चौधरी साहब, थमने या के करी, म्हारे गेल ऐसा नहीं करना था। के कर दिया चौधराण हमने ऐसा? मन्ने न्यू ना बेरा था अक इस शराफत के पीछे एक चालबाज आदमी भी छुप रहा है। रहण दे मौसा, इतना शरीफ ना बणे। म्हारा प्लाट बेच के सारे रुपये खा गए थम, शर्म कोनी आई थमने? तो बेटी, इसमें चिंगरण वाली कौन सी बात है? बढ़िया है बात है या तो। चिंगरा भी ना के। हाँ? हमारे ती न्यू भी कोनी पूछ्या, अक हमने दे दिया था, जब तो थम न्यू न्योरे काढ़ो थे, अक ले ल्यो, और ले ल्यो, और रुपये लागे, जब थम लेके रुपये भीतर बड़ गए। हाँ, तो रुपये लाग गए जब वो तो बेच दिया, इसमें फायदा है। हाँ, तो थारा फायदा सै इसमें। या बात थमने मेरे ते भी ना बताई, प्लाट बेच दिया। अरे तो फिर के बात होगी? क्यों बताओ थे? रुपये जाण लग रहे घर में। तो चौधराण, अच्छा है तो काम करया हमने, के बुरा कर दिया? थारी खातर अच्छा करया है ना, म्हारी खातर तो ना करया। इसमें म्हारा के अच्छा है बताओ? क्यों, और किसका अच्छा है फिर? पूनम, आराम ते बात कर ले। आराम ते तो के बात कर ले बेटी? चिंगरण की जरूरत कोनी। तू न्यू कर। आए हो घर ना, आराम ते बैठ के बात करनी चाहिए, कोई बात के सै। आराम हो रहा है, तू न्यू कर, बैग लिया साइड देसी, कोनी रहना। माँ, यो कौन सा समाधान हुआ कि चाल बेटी? तू चलेगी कि ना चलेगी? तन्ने माँ चाहिए कि ये चाहिए, बता। माँ, तेरे दियोड़े संस्कार हैं, अक ब्याह बाद में बेटी ससुराल वाला की हो जाया करे। इब तू बता, रिश्ता के पीछे मैं अपना परिवार ने क्यूकर छोड़ दूं? ना जाऊं मैं। चौधराण, या कौन सी बात होगी? अक भाई छोरी न्यू कहे, ठा झोला चाल अपने घर ने। और के करेगी आड़े या? कहंदा कोनी रे तू? मौसा, मैं उस दिन आया, थमने मेरे ते दिलासा दे दिया कि बेटा, जब जो किमे सै थारा सै, प्लाट सै, सब कुछ ले लो, कोई दिक्कत कोनी। और आपने प्लाट बेच दिया। तो मैं आज भी बेटा उस बात पर कायम सूं, मैं पलट थोड़े रहा हूँ अपनी बातां तै, लेकिन थम सुनोगे जब तो, थम बोलण का मौका ही ना दे रहे। के रह गया सुनन ने? उस प्लाट का बढ़िया पैसे लाग रहे थे, फिर मखा बेरा कोनी या पार्टी मिले ना मिले, जा करके हमने वो प्लाट बेच दिया। हाँ, लालच आ गया ना मन में। और रही बात पैसा की, वे पैसे हमने म्हारे धोरे कोनी धर रखे, वे थारे अकाउंट में जमा करवा दिए सीधे के सीधे। थारा ना विश्वास है तो खाते में जाके चेक करवा ल्यो। अर थमने या बात सोच भी किस तरह ली, अक म्हारे मन में रत्ती भर भी पेट पाप आ जाएगा? इब यो प्लाट 80 लाख का बिक्या है, थारा पे इतना रेट कदे भी कोनी आवे रे। थारा फायदा करया हमने तो। अर वा पार्टी आ रही थी, तो हमने सौदा कर दिया इसका। हमने सोची बेटी का ब्याह भी हो जाएगा इसमें, अर इस ताईं किमे गाड़ी गुड्डी देणी होगी, उसका भी इंतजाम हो जाएगा। वो तो जी बैंक में जाके तो बेरा ना पाड़्या, अर फोन फाना में इन बालकां ने देख्या कोनी होगा, बस खामखा शक कर लिया जी, गलती म्हारी है। गलती होगी। कोई बात ना बेटा। थारे बालक सां, बालक समझ के माफ करियो। तो भाई, इतनी बड़ी गलती भी ना करया करें। अक थम रिश्ते नाते परिवार छुड़वाण खातर आ जाओ, एक बार पूछ्या भी करें, आराम तै बात भी करनी होया करें। बेबे, मन्ने तो कही थी कायदा में रह के बात करियो, पर बेरा कोनी इनके, इसके सर के ऊपर के सवार हो रहा है। जीजी, सारी गलती मेरी सै। मौसा, माफ कर दो मन्ने। कोई बात ना बेटी, लेकिन मैं तो न्यू कहूँ हूँ, बोलण तै पहले इंसान ने सोचना चाहिए, के बोलण लाग रहा हूँ, उसका के रिजल्ट लिकड़ेगा। हैं, इतनी बड़ी बात बना दी थी बिना ए मुद्दे। सही कहो हो जी, या जमीन, यो पैसा धेली, टूम ठेकरी, सारी चीज आड़े ही रह जाए हैं। बस रहवै हैं तो रिश्ते रहवै हैं। माँ। रिश्ते खराब नहीं करने चाहिए थे हमने। मन्ने किमे ना चाहिए और मन्ने यो ब्याह ही ना करना। ए ना बेटी, धूमधाम तै तेरा ब्याह करांगे। अर दाऊं बढ़िया ढाल तै अपने सारे जने मिलजुल कर पूरी खुशी मनावांगे, हैं? ना मौसा, वो ठीक आदमी कोन्या, उसने ही मेरे दिमाग में सारी बात डाली है अक तू अपना हिस्सा ले। जब वो इब्बे पहले इतना लोभ दिखा रहा है, शादी बाद के बेरा के मांग ले। तू ना सोचे ये सारी बात, हम बैठे हैं ना इब्बे, हम आप कर देंगे। ठीक सै जी। करो, बैठो। जाओ, चाय पानी बना बेटी। मैं ले आऊँ बना। आ जा पूनम। जाओ चौधरण, भीतर नै जाओ। जाओ बेटी। हाँ बेटा।